साक्षी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो खगड़िया। सिंगिंग बाय मिथुन प्रेमी। पटना में पटियलियो तोरा, दिल्ली में दिल्ली लगलियो तोरा, चक्कर में सुन गे रनिया स्कूल हम छोड़लियो। होय छिकौ तोहर दोसर शादी के ना के हम जीवो, तोरा याद में सुन गे रनिया रोज दारू पीबो, नहीं ते कुछ कर जाइबो गे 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 जहर खाए के मर जाइबो, नहीं ते कुछ कर जाइबो गे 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 जहर खाए के मर जाइबो। आप सुन रहे हैं मिथुन प्रेमी की आवाज में मुजफ्फरपुर। तोरा खातिल सुन गे रनिया पापा मोर पीटल के, गाँव समाज के लोग साधे मिल के दूसल के, फाटल कर जवा हम के ना के हम सीबो, तोरा याद में सुन गे रनिया रोज दारू पीबो, नहीं कुछ कर जाइबो गे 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 जहर खाए के मर जाइबो, नहीं कुछ कर जाइबो गे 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 जहर खाए के मर जाइबो। साक्षी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर। राइटर सूरज लिखलको साच साच बात गे, मिथुन प्रेमी दै छौ गोरी दिल से सौगात गे, जब याद अइतौ हमर फोन एक बार करी है, तोरा याद में सुन गे रानी अब नहीं हम जीवो, नहीं कुछ कर जाइबो